कि एक पुल दू पुल पुले पुल। बहुत सुंदर कवि जी पारस नादान जी के लिखल गीत था जे रौरा सब इतना प्यार दुलार देनी छोट बबुआ के कि एक पुल दू पुल पुले पुल कि पढ़े कहाँ जालू बोला बोला बुलबुल कि बेग लटकावेलू तो होला सोरगुल कि बेग लटकावेलू तो होला सोरगुल कि कहाँ पढ़े जालू बोला बोला बुलबुल। रौरा सब सुन ले ओखम में गीत के अन्ना हूं सुन ले ओखम तुम रौरा सब के सुनाई भी एबरा गीत दी हम तीसरा का पुल बजा लो तीसरा का कि एक पुल दू पुल पुले पुल एक पुल दू पुल पुले पुल कहाँ पढ़े जालू बोल बोलो बुलबुल कि बेग लटकावेलू तो होला सोरगुल बेग लटकावेलू तो होला सोरगुल कहाँ पढ़े जालू बोल बोलो बुलबुल। बेग लटकावेलू तो होला सोरगुल कहाँ पढ़े जालू बोल बोलो पवन चौबे भैया आई बनी भैया के पवन लगे आशीर्वाद के कामना करते हैं मंच पे आई रौरा आ कवि जी भी उपस्थित बनी बाबा त्रिदेव बाबा आई बनी रौरा सबे पवन लगे रही आशीर्वाद के कामना बा आहा पंकज भैया धीरे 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 आ नृत्यंगनो लो आ गइल बा तो हम चाहम कि रौरा सबे ए झलू रजो खाती आई नृत्यंगना लो जे भी तैयार हो गइल बा तो रौरा सबे आइए मंच पर रौरा सबके स्वागत बा पंकज भैया बजाई रौरा गोरी तोरी चुनरी बलाल ले गोरी तोरी चुनरी बलाल ले रोड पे चले लू हमारी पवन चौबे भैया हैं ये भाई के बहुत प्यार दुलार देले आशुतोष भैया के भी उतने प्यार दुलार देले हमरा आशुतोष भैया के मित्र बानी हमार बड़ भाई बानी मनी भैया के भी मित्र बानी कौन लगी रही बाबा रौरा बैठी कवि जी कि एक पुल दू पुल पुले पुल कहाँ पढ़े जल बोला पुल एक पुल दू पुल पुले पुल कहाँ पढ़े जालू बोलो बोलो बुलबुल। और का हम चाहम कि नृत्यंगना लोग तैयार हो गए बताओ और का टीपू भैया कि जालू ही रही से देखो तनी कही से चंचली हलू हम कि जालू ही रही से देखो तनी कही से चैन छीन लिहलू हमार कि पता बतला दो हम रोज मिले आई किन बकाले जिया तोहार जालू यही रहिए से देखो तनी कहिए से चैन छीन लिहलू हमार पता बतला दो
हम रोज मिले आई केने बा कलेजिया तुहार जलवे ही रही से देखो तनी को ही चंचली होलू पता बतला तो हम रोज मिले आई केने बा कलेजिया तुहार हमार लंगोटिया यार पृथ्वी सिंह मोहित सिंह अध्यक्ष जी समाजवादी पार्टी बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार दिले बनी। रोहित सिंह अध्यक्ष समाजवादी पार्टी 500 रुपया का पुरस्कार दिले बनी। कौन लगी रही आशीर्वाद की कामना बा कि बेग लटकावेलू तो होला सोरगुल बेग लटकावेलू तो होला सोरगुल कहां पढ़े जलू बोल बोला बुलबुल बोला बुलबुल और का एक गीत के लास्ट में पारस नारायण भैया लिखल है कि जनतानी बतिया के रोज आब रतिया के कोई गो तू करे लुका कि जनतानी बतिया के रोज आब रतिया के जितेंद्र भैया हमार पंपम भैया गार्ड लाइनमैन बनी मलिकारे हम बुझे दी के बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार अभी दे तनी हमरा के पंपम भैया बाईसाहा के धरती से बड़ो भैया पंपम भैया की ओर से बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार कौन लगी रही आशीर्वाद की कामना करतनी आ तो हम लोग हमरा के शुरू से उतने प्यार दुलार देते रह गल लोग और हम चाहतनी कि आजीवन चले ई प्यार में कोनो कमी ना होखे कि देखो तानी रतिया के रोज आब रतिया के कोई गो तू करे लुकाला कि पता बतला दो हम रोज मिले आई किन बकल दिया तो आरो अभी जातनी कि पारसन दान झलू भूलेरी तरुल पारसन दान झलू कि पारसन दान झलू भूलेरी तरुल हमरा पारस नादान भैया के भोजपुरी जगत में के नहीं खे जानत मन बिगाड़ देले बालू चुमा दे के उहे के लिखल गीत था कि पारसन दान झलू भूलेरी तरुल हमार पंकज भैया कि पारसन दान आंसू भूलेरी तरुल हमरा आशुतोष भैया के जौन कुछ भी बानी बड़ा हमरा बड़ भैया आशुतोष भैया के माध्यम से बानी भैया के पौन लगी रही आशीर्वाद के कामना करतनी कि पारसन दान आंसू भूलेरी तरुल तो कहाँ पढ़े जालू बोला बोला बुलबुल वही में क्लियर में लगे तो हमनी के कौन नहीं अल्लाह में कि पारसन दान झलू भूलेरी तरुल पारसन दान झलू भूलेरी तरुल कहाँ पढ़े जालू बोला